अस्सलाम वालेकुम एवरीवन, वेलकम टू माय यूट्यूब चैनल स्टडी पॉइंट। आज जे लेक्चर में जो टॉपिक असीं डिस्कस कंदासीं वो है डिग्रीज ऑफ एडजेक्टिव। डिग्रीज ऑफ एडजेक्टिव टे थींदियूं आहिनि, हिकिड़ी पॉजिटिव डिग्री, ॿी कंपैरेटिव डिग्री ऐं टी सुपरलेटिव डिग्री। हाणे हेठिन सेंटेंसिस में असां ॾिसंदासीं त कहिड़ी डिग्री कीअं इस्तेमालु कई वई आहे, स्ट्रक्चरनि जो छा हूंदो आहे। नंबर फर्स्ट सेंटेंस आहे पीटर इज़ क्लेवर। हाणे हिन सेंटेंस में जेको आहे असांजी क्लेवर डिग्री आहे उहो पॉजिटिव डिग्री यूज़ कई वई आहे। माना पॉजिटिव डिग्री असां कॾहिं यूज़ कंदा आहियूं जॾहिं का बि कंपेरिजन न हुजे, असां पोइ पॉजिटिव डिग्री यूज़ कंदा आहियूं। नंबर सेकेंड सेंटेंस आहे पीटर इज़ क्लेवर दैन जॉन। हाणे हिन सेंटेंस में ॿिनि जे विच में कंपेरिजन आहे, पीटर ऐं जॉन जे विच में कंपेरिजन आहे। पीटर इज़ क्लेवर दैन जॉन, पीटर जॉन खां छा आहे होशियारु आहे। त माना ॿिनि जे विच में जॾहिं कंपेरिजन अची वेंदी असां कहिड़ी डिग्री यूज़ कंदासीं, कंपेरेटिव डिग्री। क्लेवर जी कंपेरेटिव डिग्री छा आहे, क्लेवर। उनखां पोइ थर्ड सेंटेंस आहे पीटर इज़ द क्लेवरेस्ट ऑफ ऑल। जॾहिं मोर देन मीन्स टू खां मोर देन वन खां कंपेरिजन जॾहिं अचे पोइ असां छा यूज़ कंदा आहियूं, सुपरलेटिव डिग्री। हाणे ऑफ ऑल मीन्स मोर देन वन पर्सन आहे, ठीकु आहे। त पोइ असां छा कंदासीं, सुपरलेटिव डिग्री यूज़ कंदासीं। ऑफ ऑल जॾहिं ईंदो, ही इज़ द क्लेवरेस्ट बॉय इन द क्लास। हाणे पोइ माना छा थींदो वञी करे, पोइ माना सॼिनि क्लास जे जेके छोकिरा बॉयज़ आहिनि उन मां सभिनि मां होशियारु जेको आहे उहो हिकिड़ो छोकिरो आहे। तो पोइ अहिड़े हिसाब सां असां सुपरलेटिव यूज़ कंदासीं। हाणे चए थो इन सेंटेंस वन द एडजेक्टिव क्लेवर merely tells us the quality of Peter। हाणे पहिरें सेंटेंस में जेको असां क्लेवर यूज़ कयो उहो असांखे पीटर जी क्वालिटी ॿुधाए थो त उहो होशियारु आहे। इन सेंटेंस टू द एडजेक्टिव क्लेवर कंपेयर द क्लेवरनेस ऑफ पीटर विद दैट ऑफ जॉन। ॾिसो हाणे माना सेकेंड सेंटेंस में छा आहे, जेकी क्लेवरनेस आहे उहा पीटर जी कंपेयर थी थी कंहिंसां, जॉन जी क्लेवरनेस सां। त पोइ असीं छा कंदासीं, ॿिनि जे विच में कंपेरिजन अची वई, असां कंपेरेटिव डिग्री यूज़ कंदासीं, क्लेवर। सेंटेंस नंबर 3 में छा आहे, इन सेंटेंस 3 द एडजेक्टिव क्लेवरेस्ट टेल अस दैट ऑफ ऑल द बॉयज़ पीटर possess हायर डिग्री ऑफ क्लेवरनेस। हाणे सेंटेंस नंबर 3 में छा आहे त मां क्लेवरनेस सभिनी बॉयज़ जी जेकी आहे उन्हनि मां जेकी हाईएस्ट क्लेवरनेस आहे उहा कंहिंजी आहे, उहा आहे पीटर जी। पीटर माना क्लेवरेस्ट बॉय आहे क्लास पूरी जे सभिनि छोकिरनि मां। We thus see that adjectives change in the form clever, cleverer and cleverest to show comparison। हाणे कंपेरिजन जे हिसाब सां जेकॾहिं को बि कंपेरिजन न आहे असां पॉजिटिव डिग्री यूज़ कंदासीं, जेकॾहिं ॿिनि जे विच में कंपेरिजन आहे असां कंपेरेटिव डिग्री यूज़ कंदासीं, जेकॾहिं ॿिनि खां वधीक जे विच में कंपेरिजन आहे पोइ असीं छा कंदासीं, सुपरलेटिव डिग्री यूज़ कंदासीं। दे आर कॉल्ड द 3 डिग्रीज ऑफ कंपेरिजन। इनखे असीं 3 डिग्रीज ऑफ कंपेरिजन चवंदा आहियूं या डिग्रीज ऑफ एडजेक्टिव्स चवंदा आहियूं। द एडजेक्टिव क्लेवर इज सेड टू बी इन द पॉजिटिव डिग्री। क्लेवर जेको आहे उहो पॉजिटिव डिग्री में ईंदो ऐं द एडजेक्टिव क्लेवरर इज सेड टू बी इन द कंपेरेटिव डिग्री। ऐं जेको क्लेवरर जेको आहे उहो कहिड़ी डिग्री में ईंदो, कंपेरेटिव डिग्री में। द एडजेक्टिव क्लेवरेस्ट इज सेड टू बी इन द सुपरलेटिव डिग्री। ऐं क्लेवरेस्ट जेको वर्ड आहे उहो कहिड़ी में ईंदो, सुपरलेटिव डिग्री में।